भोजपुरी सिनेमा जगत के मशहूर म्यूजिक डायरेक्टर धनंजय मिश्रा अब हमनी के बीच नइखे, जे भोजपुरी सिनेमा जगत खातिर बेहद दुख के बात बा और इस क्षति के भरपाई नइखे कइल जा सकत। सबसे पहले सूर्या भोजपुरी के तरफ से धनंजय मिश्रा के विनम्र श्रद्धांजलि। भगवान उनकर आत्मा के शांति प्रदान करें। रवा के बता दें कि हाल ही में साल 2019 में धनंजय मिश्रा के बेस्ट म्यूजिक डायरेक्टर के अवार्ड मिलल रहल। धनंजय मिश्रा भोजपुरी सिने जगत के ऐसन म्यूजिक डायरेक्टर रहले जे भोजपुर में ही ना बल्कि बॉलीवुड टॉलीवुड फिल्मन में भी म्यूजिक दे चुकल बाड़े। फिल्म जगत के करीब 25 साल के हिस्सा रहले, लेकिन इनकर ई सफर आसान ना रहल। अपन हर मुश्किल के आसानी से पार कर जात रहले। इनकर मुस्कुराहट हर गम के छुपा लेत रहल। इनकर खास सफर पर एक नजर डाले के यूपी के गाजीपुर के एगो छोट से गांव गोपालपुर गांव के रहे वाला हूँ में धनंजय मिश्रा। इनकर बचपन से गावे बजावे के बहुत शौक रहल। इनकर बचपन बहुत गरीबी में बीतल, लेकिन अपन मेहनत और लगन से ही अपन दुनिया ही बदल दिले। वैसे इनकरा के गायकी विरासत में मिलल रहे। इनकर पिताजी रमाकांत मिश्र भी कव्वाली गायक रहले और पिताजी से ही उनकरा के प्रारंभिक शिक्षा मिलल। 5वीं कक्षा से ही वो स्टेज पर बैंजो बजावे लगले। एकरा बाद कव्वाली के एक से एक टीम में अपन गायकी करे लगले। प्रारंभिक शिक्षा दीक्षा इनकर गांव से ही भइल। ग्रेजुएशन की पढ़ाई गाजीपुर के पीजी कॉलेज से कैले। इनकर लाइफ में तब टर्निंग पॉइंट आयल जब ग्रेजुएशन के दौरान एनसीसी कैंप में दिल्ली अइले और एहिजा एगो निजी म्यूजिक कंपनी के साथ काम करे लगले। एकरा बाद दूरदर्शन के सुबह सवेरे प्रोग्राम में बैंजो वादक बनले। ई म्यूजिक तो बहुत गानन के दिले, लेकिन इनकरा के खास पहचान मिलल कभी राम बन के कभी श्याम बन के भक्ति म्यूजिक एल्बम से और एहिजे से बनले पॉपुलर म्यूजिक डायरेक्टर। भोजपुर में यमिट छाप छोड़ के गए बाड़े, जिनकर कमी केहू पूरा ना कर सकेला। त चलते चलते एक बार फिर से सूर्या भोजपुरी के तरफ से धनंजय मिश्रा के विनम्र श्रद्धांजलि। एंटरटेनमेंट डेस्क, सूर्या भोजपुरी।